ए रिसाले। हाँ। तू मन्ने साइकिल का हुलिया बता, कै टायर थे उसमें? अरे ओ पागल आदमी, एक तो गर्मी, अरे किसी बावली बावली बात करे, कै होया करे टायर साइकिल के? और गद्दी कैसे रंग की थी? गद्दी काली थी भाई, मेरे ख्याल में। ए, काली गद्दी। ए, जब वो लेके जा रहा था, काला परना, काला परना बांध रहा था वा। हाँ धम्बल, सिर पे काला परना था उसके। मन्ने किसको देखा? याद कर। अरे तावला याद कर। ए रिसाले। हाँ। मेरा आ गया ध्यान। हाँ। चेतराम चोर। चेतराम? ए, वो भरता क्यां का है? वो तो जेल में बंद सै बावली पूंछ। ए, जंगला पाड़ के बाहर लिकड़ के आ रहा। अच्छा रे। हाँ। फिर कड़े पावैगा वो? ए, चोर माणसां के दो ठिकाणे, के तो ठेके, के थाणे। फिर इब ठेके पे चालां के थाणे में? ए, कोले गेले देखा मन्ने, चोर नै चोर भाड़ा ला के टोलवै। अच्छा, कोला भी गेले ही था? हाँ। फिर इब थाणे में चालां? ए, थाणे में नहीं, फौजण की दुकान पे, वो के थाणे तै घाट सै। हाँ। आजा भाई, पकड़ांगे साले नै। चाल, कदे डिग लेवै। ए, सारी नै मैं खींचां। पागल हो रहा के? ए, अरे, थोड़ी ही, थोड़ी ही दे दे। पी ले तेरी दारू। अरे, कड़ै चाल्या उड़ै नै ठा कै? अच्छा, तेरी दो घूंट पी के तेरी झूठी बात के हुंकारे भरूंगा साबत दिन। अपणा घर पकड़ूं जाके। अरे बेटे रुक, अरे बात सुणी। देख, ना नशे तेरे होए, ना मेरे होए, ना हिंदू रहे, ना मुसलमान, ना सोफे में रहे, ना नशे में। तू एक बात बता, पैसे के मोहर भी ले रहा सै? पीसे बाधू काका। अच्छा। हाँ। ता फिर बेटे, चाल तै ठेके पर चाल के एक बोतल की और घेटी पकड़ ल्यावां। अच्छा। हाँ। चाल फिर आजा मैदान में। चाल। अरे ओ मूर्ख, आए के क्या कमाण लाग रहा? या साइकिल सै, स्कूटी कोन्या। ओ पीएचडी। हाँ। यो स्टैंड का छींका हटाऊं मैं। अच्छा, हाँ, यो तो स्टैंड है बीच। चाल। हट ले। घुमा। हाँ, ये बात। स्टंट मार दूंगा। हाँ, शाबाश, आजा। अपनी थंडरबोल्ट ठा ले। आए ना रे, पड़ी रहण दे, और ले लेंगे। आपां धोरै पैसा की कमी है। क्या की होती अपणे धोरै? तू रे काका अपणे धोरै तो। अरे बेटे, अरे पां ले चालण लाग रहा। बेटे, बैठा के ले चाल नै। तोड़ेगा तू मन्नै, बैठ जा। हाँ, ले बेटे, चाल। अरे नू कुकर बैठ लिया? बेटे, ओ तेरे काका कोले का स्टाइल सै, नू ए बैठ्या करे। चाल। मेरा भी स्टाइल देख लिए, फिर कित पड़ गया तो। हाँ, कुछ नहीं, चाल तू आगे। अरे ओ मूर्ख, आ उल्टे बला किंघा चाल पड़्या? आ सुलटा चाल नै। अरे कड़ै ले जागा? ठेके पे। ओ मूर्ख, अरे मैं न्यू कहूं इन्नै सूधी चला ले, हरामखोर, उल्टी चलाण लाग रहा। साइकिल चलानी भी नहीं आती तेरे को। काका, तू बैठा रह ना आराम तै, पटक दूंगा मैं कित ओड़े। ना, क्या है नहीं? हाँ। बेरा ना कड़ै ले जाएगा भाई। तावला तावला पां धर ले, कदे डिग जा मेरी सासू का। ए, ऐसे कैसे डिग जाओगे? ए, ये आ गए। हाँ, पकड़, पकड़, कट जा पकड़। साले की घेटी के। ए, ले, ए, छोड़ मेरी सासू के, ए, पकड़ इन्हें। ए, ले, साला मैं बनाऊंगा मेरी सासू के, तन्नै मेरी साइकिल ठाई है। ए, कोले, हट, हट। ओ, कोले, लगे सवेरे वाली मार को भूल गया। मार, मार, मेरे का दर्द हो है। मार, मार मेरे। मेरी सासू के मार, मार दूंगा तेरे। चीता मारूंगा। ओ कोले, हैं? धम्बल ताई कुछ नहीं कह देगा। तू भी बता दिए, साले कोला तो कुछ नहीं कह देगा, नहीं पाड़ दूंगा। लाग रहे हो तुम, क्या करे सै इसने? या साइकिल ठा के ले रहा सै मेरी। आई समझ? ए रिसाले, या साला कोला भी चोर है। अरे हरामखोर, तू या साइकिल ठा के ले आया सै? अरे तन्नै तो मेरी नाड़ नीचे नै कर दी, मूर्ख। चाल, मर ले, साले। आगे नै, हरामखोर। क्याहें का नी बेरा। अरे ओ चौधरी। हाँ, बोल। मन्नै तेरे जिसे घणे पंचायती देखे सैं, आई समझ में? रिपोर्ट भी दूंगा और ऊपर तै पैसे भी लूंगा, आई समझ में? ए, तैं झाड़ा लेना इसका, जो पैसे ले रहे हैं वो खुश हो इसके। किम्मे कोनी बाबूजी। ए, दे दे, तू तो और भी चोर लेगा। कमले, चाल जाएगा काम है। ए, चलगा, चलगा, ला। आ, या मेरी सै। ए, मार वो साले के सर में झाड़ू। कदे ली सै तन्नै अपने पैसा की? चाल रे दम्बले, आजा साइकिल पे बैठ। हाँ, चल। हाँ, बैठ। आजा डंडे पे आजा। ए, चल, मैं तो वैसे ही चल पड़ूंगा। आजा, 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 ए, डट, बोतल पड़ जागी। अरे सुन रे, हिमायतियां की पहले देही टूट्या रे, के का हिमायती बण रह्या सै? ए, चल के चौधरी बण रहा। अर तन्नै तो मैं समारूंगा गेर के, साइकिल चोर। अरे मेरे साले, खवा दी बोतल भी। तन्नै पी ली। कोई बात ना बेटे, ये बतरे काका कोले के आइडिया खत्म हो गए। गे सूधी आंगली तो नहीं लिकड़े, तो आंगली नै टेढ़ी कर ले। समझा? मतलब? मतलब न्यू है बेटे, यो जो सरपंच नहीं है, यो तेरे काका कोले नै बणा राख्या है। अच्छा। हाँ, ये एक बोतली के पैसे उधर का जाएंगे। तावळा कर फिर। हाँ, चाल ले बेटे। ए रे साले, काम लिकड़ते ए लिकड़ जाया कर, ना साले नै कोई फफेड़ भी देगा। किसकी हिम्मत सै हाथ ला दे? ए, बात उल्टी भी पड़ जाया करे। हाँ, न्यू क्यूकर पड़ जाएगी? अरे ओ बनवारी। ए! बनवारी। ए, कानून मंत्री। अरे, के है? पकड़ अपने डंडे नै। मोटरसाइकिल है। हाँ, मेरी साइकिल पागी। हाँ, या थी। देख ले, कदे किमे नुकसान हो रहा हो, पाछे नहीं ओटूंगा। तू बोलै क्यूकर है? जब मांगण आया था, जब तो हाथ जोड़ै था, न्यू कहै था बनवारी मेरी आज साध दे, अरे इब तेरी साध दी, अरे तन्नै इब यो ढांडा दिखै है, आज पाछै मांग लेगा मेरे पै किमे चीज? अरे ओ काले चोर धोरै मांग ल्यूंगा, पर तेरे धोरै ना आऊं, आई समझ में? अर तू की ढाळ बोलै था, मोटरसाइकिल ल्यूंगा, मेरे बाबू के ब्याह में मिली थी, अपणी नै सर पर धर के नाच ले। चल रे दम्बले। हाँ, हाँ, नाच लूंगा। चल, अर आज पाछै दीख मत जाइए। जाने बीमारी। अरे, आड़ै आ जा नै, सरपंच के घर में आ रह्या तू। बेटे, वो भैंस चराण थोड़ी आ रह्या तू। चाल पार्क के बाहर बाहर। देख बेटे, मेरे स्वागत में सरपंच नै पहला एक कुर्सी होका तैयार कर राख्या सै। इस ढाळ तैयारी हो रही, जणू छोरी रोकणी है। हाँ। बैठ। अरे उड़ै बैठ जा। इब देखिए बेटे तेरे काका कोले का टोरा। आड़ै अपनी इतनी चालै सै, अक ससुराड़ में बटियाऊ की भी नहीं चालती होगी। अच्छा। हाँ, सरपंच नै मैं कहे दी ढाळ उल्टा बोलूं, धमका दूं। अरे वो मेरा ही तो बणाया ओड़ सै, हार गया था। मन्नै सारे गाम में हाथ जोड़ जोड़ के वोट मांगी इसकी, अर फेर यो सरपंच बण्या। जब पाछै स्यान मानै सै मेरा यो। जा हो। बुलाऊं? बुला। अरे सरपंच, बारणा। बारणा। देखिए बाबा। Excuse me sarpanch. हाँ। बाहर आ। आ जा ना, पायां कै मेहंदी लाग रही है। अरे ओ कोले। हाँ। अरे रुपया पोतड़ा लेकर आ रहा सै। हैं? बैठ जा भाई। लत्ते भी ना पहरण देते। अच्छा सरपंच बण्या। एहसान करया सै के मैं सरपंच बणा के? बात सुण रे, मैं तेरे तै तो अच्छा भरतू तै वोट बेच देता, तो गोज में किमे अठन्नी चमन्नी तो पाती। अरे तेरे तै वोट दिए का फायदा के होया? राम राम सरपंच साहब। राम राम भाई। अरे कोले। हाँ। यो कौन है भाई? पिछाण्या कोन्या। अरे, यो सै मेरा रिश्तेदार। ओए, ओए, ओए। अरे, समझा कर थोड़ा। भाई, यो मेरा रिश्तेदार सै। शहर में बहुत बड़ी बाल काटने की दुकान कर रहा सै। अच्छा। अंग्रेजां के बाल काटै सै। अंग्रेजां के बाल और बड़ कटैं हैं के? और म्हारे की ढाळ थोड़ी सै, 20 रुपये में दाढ़ी अर बाल काट दिए। 200 रुपये तो ले सै बाल काटण के, अर 100 रुपये ले सै दाढ़ी के। हैं भाई, तू तो मारत बत्ती भी कमाता होगा। डॉलरों में, डॉलरों वांगू नाम साडा चलदा। हाँ, वो कर रह्या सै, उका के नाम सै रे? वो सैलून। सैलून। अरे भाई, मैं बाहर के लिकड़ूं था। अच्छा। मन्ने सोच्या भाई सरपंच तै राम राम कर आऊं अर किमे भाई के मालिश कर दूं। अरे कोहली, या तो बहुत अच्छी सोची तन्ने। फिर सोचे के, लाग जा। हाँ, ले भाई, ये ले। हाँ, हाँ, हाँ। अरे कोहली। हाँ। थोड़ा सा सिर में कै भी हाथ मार दे। अरे हाथ तो बेरा ना मैं कित कित कै और मारूंगा। के कही कोहली? अरे कुछ ना। अरे सरपंच। हाँ। यो भाई वो करया करे। अरे के करया करे? अरे वो मुंह पर के। गलीच। ओ, ब्लीच। हाँ। ब्लीच। ब्लीच करया करे, तू भी करवावैगा? भाई, ये ब्लीच का फायदा के हो भाई? अरे सरपंच, वा करी जाया करे गलीज आदमी के, जो कदे न्हाता नहीं हो, हाँ, उन्हें बणा देगा न्यू एकदम छैल छोरा। अरे ओ कोहली। हाँ। तेरी नास्ती पे मारूंगा, मैं रोज नहाऊं। अरे मैं तो तेरी गेल्यां मजाक कर रह्या था सरपंच। अच्छा। अर वा करवाए पाछे आदमी एकदम 18 साल का हो जा सै। Tip top. कती न्यू छैल छोरा। अरे, यो इतना भूंडा काला तेरी गैल रह, यो तो ना होया? ओ मैं बताऊंगा सरपंच साहब, जब मैं पेट में था ना, मेरी माँ ने चावल बना के मंडेर पर धर दिए। अच्छा। और काम लाग गई। और उसमें कागले मार गए ठूंग। हाँ। और वो जूठे मेरी माँ ने खा लिए। रिजल्ट आ रह्या तेरे आगे। हाँ। अच्छा, अरे कोहली। हाँ। जै इसतै 18 साल का छैला छोरा बन जा है, हाँ। तो यो काम तो मेरा भी करवा दे। अरे, ऐसा हो जाएगा, तन्ने तड़के चाहिए फेर ब्याह ले। अरे, ते करवाओ ने यो काम ते। बेटे, काढ नवा तेरी ब्लीच अर बणा छोरे ने न्यू छैला छोरा। ईब ले काका। अरे कोहली। हाँ। इसी हो है ब्लीच, या तो कती काली है। अरे, या काली है तो तेरी काले से ने तार के ले आओगी। जब तक कहूँ सूं, न्यू करी कुर्ते ने काढ, अरे करवावैगा मैला। अच्छा। हाँ। तो हो जाऊंगा 18 साल का? 18 साल का एक नंबर ले छोरा। तो ले। कर, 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 तावला कर। हाँ। मन्ने दे यो कुर्ता। इधर टांग दे, धर दे आड़े कुर्सी पे। हाँ। आंख मीच ले भाई प्रधान, आंख मीच ले। आंख मीच लूं? क्यों भाई? आंख्यां ने क्यों बंद करूं? बड़ गई तो भाई, आंख बनवाए पैंडा छुटेगा। अच्छा? हाँ। ले। 2 नंबर का चश्मा लाना पड़ेगा। हाँ, कर दे। आंख ना खोलिए जब ती हम निकले सरपंच साहब। हाँ। कोना खोलूं। जा खोली नी, हांडे का भीत में टक्कर मार, हाँ। आंधा हो जाएगा। ना, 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 कती भी ना खोलूं। शाबाश। कर दे और बढ़िया से कर भाई। बढ़िया ही बस सारी लाणी है या। हाँ, ला दे, तू अपना घर का आदमी सै। और कोहली का खास आदमी मैं। एकदम छैला छोरा बनाना सै यो। हाँ, ऐसा बना दे, रिश्ते आले आती है इसकी हाँ कर दे। भाई। हाय, हाय। कोहली। हाँ। यो काम तो तन्ने सुथरा करवा दिया। और? पर एक टेंशन बन गई। के? तेरी भाभी का के होगा? इसी बाऊ तू सो लिया होगा इब। अच्छा। हाँ, सुथरा छोरा है पाछे। कर दे, कर दे। आय हाय। हाँ। हाँ। ईब कर दूंगा। बस, आंख बंद राखिए। अच्छी बात करिए। बोलिए मत। हाँ, कोई दिक्कत नहीं। हाँ। आंख ना खोली, एक बार मैं वो ले आऊं, थोड़ा बुरश ले आऊं बढ़िया आला। हाँ, हाँ, लिया, लिया। ओ, मैं तो हाथ जोड़ूं तेरे गेल, कदे पीऊं कोन्या। अच्छा, खोस के बोतल प्या दी और ऊपर ते 100 रुपया की नमकीन और ठंडा। ए, पी के दिमाग भी पूरा चाटा है। एक बात बता डंबल। हाँ। पहले तू मन्ने मेरे घरां छोड़ के आओगा कि मैं तन्ने तेरे घरां छोड़ के आऊं? पहले मैं तन्ने घरां छोड़ के आऊंगा, फिर तू मन्ने छोड़ने। तू मन्ने छोड़ के जाएगा, फिर मैं तन्ने छोड़ के जाऊंगा, फिर कौन सा कौन से गए? कोहली, आँख खोल लूं। कोहली, ओ कोहली, अरे कड़े गया? अरे कोहली, नाश हो गया भाई, ये बोलते नहीं। अर जै आँख खोल दी, तो न्यू के आंधा भी हो सके अर बूढ़ा भी हो सके। सो गया भाई। पहले तू एक काम करे, सरपंच, पहले ही बलीच नै आँख्यां पै तै पूछ। हैं? अरे कोला कित गया? मेरी सासू का, फेर के मनै उल्टी हरकत कर गया, एक बार पीसे देख ल्यूं। हैं? परस भी कोन्या अर फोन भी कोन्या। कोले! ओ कोले! मेरा कुछ समझ में नहीं आ रहा, कुण किसने छोड़ेगा। ओए, क्या चला रहा था? अरे रंभा। अरे साले, ओ मैं सूं सरपंच, सरपंच। कौन से गांव का? अरे इस गांव का, थारे गांव का। पछाण्या? ये सरपंच। हाँ। अरे, यो काला मुंह कड़े तै करवाया? मन्नै तेरे ताई कही थी, एक दिन काला मुंह करवाओगा तू अपना। आज हो गया। अरे रे साले, यो काला मुंह कर गया वो कोला। न्यू बोल्या मैं तेरे ब्लीच करूं, ब्लीच। ब्लीच? एक बात बता। हाँ। कड़े ठा गया? अरे घरां आके मर गया वो। अरे न्यू बोल्या मैं तन्नै गोरा बना दूंगा, 18 साल का बना दूंगा। ए गिरावट सै, तो अपना पेंडा छुटा ले। अरे के बताऊं भाई, मेरी अक्कल मार गया। काला मुंह करके मेरा परस ले गया, मेरा फोन ले गया। परस पर तू इतना आंगा लाण लाग रहा, के था इसा उसमें? क्रेडिट कार्ड, आधार card, pan card, ATM card, सब किमे उसमें था। ए, म्हारा गुलाबी कार्ड उस पे भी नहीं मिलता, और तै चार चार कार्ड पर राशन ले। अरे, फिर भी तेरा भीतरला नहीं भरता है। अरे, वे राशन लेण के कार्ड कोन्या। और? वा जो ग्रांट आवे है ना, ग्रांट, उसमें खाते के वे सैं कार्ड, ग्रांट उन खाते में आवे सै। अर उन कार्डां में 70 लाख रुपये पड़े सैं। खाते के कार्ड थे वे। 70 लाख? बात बता, तू हमने 70 लाख के रुक्के मारे, हाँ। हमने देगा, तू बरतेगा? अरे मैं ना बरतूं। और? गाम की गाल पक्की होंगी, हाँ? नाली बनेगी, हाँ। गाम का पैसा। हाँ, फिर हमने के फायदा? सारे सरपंच गामां में पैसे लावे सै, इसमें कोई बड़ी बात सै? भाई तू बता तन्ने के चाहिए, तू बस कोले ने पकड़वा दे। एक काम कर भाई। हाँ। और देख, मेरा घर कति पक्का है, चौक मेरा कच्चा है। हाँ। जै मैं तू टैल बिछवा दे, तो कोले की घेटी पकड़ के और तेरा आगे ल्या दूंगा। मेरे भाई, बिछवा दी, टाइल बिछवा दी, समझ तू। अरे ओ सरपंच, अपने दो कमरे रह रहे हैं। तेरे दो कमरे बन गए। ए, लिपाई? लिपाई भी होगी। पेंट वेंट? मैं करवाऊंगा। अरे साले, एक घर तन्ने जाणा नहीं, मन्ने जाणा नहीं। हथियार ठा, साला। हाँ, कोले ने पकड़ना है। बात सुन, तेरी सै नीत खराब। तू कदे फेर न्यू कहवै, मन्ने वो चाहिए, कोला पकड़न ताई मेरी गोज खाली हो ली भी। मैं प्याऊंगा, मैं प्याऊंगा। पक्की बात है? पक्की। देख, कदे उड़े 500 रुपया फिर गया था, आड़े बोतल पे फिर जा। बोतल के बोतल? चल तू, चल। ए, अभी आप चल तू। सारा खर्चा। अरे, तू काम का माणस तो कोन्या, पर चल भी दमल। राम राम जी। तो कैसी लगी आपको हमारी वीडियो? अगर वीडियो अच्छी लगी हो तो स्टार इंडिया फिल्म्स को सब्सक्राइब करें, चैनल को लाइक करें, शेयर करें और हाँ, कमेंट करके जरूर बताएं कि आपको वीडियो कैसी लगी। और कमेंट करके एक अपना चांगिया भाई जो है, इसके बारे में भी आप अपना विचार रखियो भाई, किसा के लाग्या। दो भाई का तू दो शब्द। कि तपस्या करी ले झंडा ना, इसकी तपस्या कर दें भंग। कालू और चेतराम सबने कर देंगे तंग। जय बाबा की। जय। स्टार इंडिया फिल्म में आप सभी का स्वागत है। भाई साहब, हम लोगों का प्रयास रहता है सिर्फ आप लोगों का मनोरंजन कराना। अगर हमारी वजह से आप लोगों को कोई भी बात बुरी लगे तो हमें कमेंट के द्वारा ज़रूर बताएं, ताकि हम वो गलती दोबारा ना करें। भाई दर्शकों, जित भी जावां हां ना, बड़े प्यार से, बड़ा प्यार देती है पब्लिक। अक भाई, आपका वो एपिसोड देख्या, वो देख्या, वो देख्या, लेकिन व्यूज बहुत कम आवे सैं। उसका कारण के है, अक एलईडी पर चला दे हैं, उड़े 20 जने बैठ के देख लेंगे। आप एलईडी पर देखो, बहुत अच्छा लगता है, क्योंकि एक चूल्हे पर सारा कुणबा बैठ के रोटी खाया करता ना, तो उसका मजा ही न्यारा था। और एक जगह सारे कुणबे आले बैठ के जब टीवी देखे हैं, तो उसका भी मजा ही न्यारा है। तो वो स्वाद दे रहा है हमारा टाइम पास एपिसोड। आप देखो, लेकिन मोबाइल तो सब ले रहे हैं, 1.5-2 जीबी मिल रहा है, और शेयर करण में कत्ती एक पॉइंट जीबी भी खर्च ना होता, तो शेयर कर दिया करो यार, दिल से आपके हम आभारी रहेंगे। भाई, एक छोटा सा निवेदन और है, गर्मी प्रचंड रूप से शुरू हो चुकी है भाई। एक निवेदन है कि भाई, अपने कोई भी स्थान बना लो, उड़ा थोड़ा सा पानी पक्षियों के लिए और थोड़ा सा चारा डाल दिया करो। और दूसरा, छोटे बच्चों का विशेष ध्यान रखो। छोटे बच्चे भाई बाहर गर्मी में कम से कम निकलने दो, सूती कपड़ा पहनो और गर्मी से बचाओ, खुद ही के बचाव में बचाव है। धन्यवाद। और दोस्तों, एक बात और कहूँगा, गर्मी बहुत ज़्यादा हो रही है आजकल। आप लोग भी हैं, हम भी हैं, जितने भी हैं भाई, धार्मिक स्थलां पे भी जावां हां, जैसे खाटू श्याम चले गए, गोगा मेड़ी चले गए, वहाँ बहुत गर्मी है, वहाँ पशु भी हैं, गायें भी हैं। तो एक काम करया करो कि भाई, जैसे यहाँ से आप गाड़ी घोड़े लेकर जाओ, तो अपनी गाड़ी के अंदर डिग्गी में चारा डाल लिया करो, कट्टे में, बोरी में, काफ़ी आ जाए, 40-50 किलो आ जाए। और तो उसने ले जाकर और वहाँ उनको खिलाया करो। देखो, भूख सबको लगती है, गौ माता है, जानवर है, पेट भगवान ने सबको दिया है, तो उनके बारे में भी ख्याल रखो। बाकी यो विनम्र निवेदन है, चैनल का ख्याल रखो, अपना प्यार न्यू बनाए रखो। जय हरियाणा, जय हरियाणवी।